घर के बेटी गा, बइठार दिन, धर्म टीका होइस, अब बिदा करे लगे, जा बेटी, आज ले पहुना होगे, सगा होगे। कइसे? तब बेटी बिदा होथे, सबले जादा कोन रोथे वो? बेटी बिदा होथे, सबले जादा कोन रोथे? मौसी हा, मौसी ही रोही कहीं आय, वो फ्री टिके हे, तेकर बर रोवत हे, हे नी? ता गा, सबले जादा कोन रोथे? माँ। वो फालमेटी हे, भोरहा मत रख। वो मौरे सूपे जुआर रोही, मैं का करों बेटी? देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा, दांत ओंट ला चाबत हे। अब एक्के कनी दुल्ही दूल्हा निकलही नी, तहान टूंग टांग उड़ जाथे। रमेसरी, अरे रोटी पीठा सकलो नी आ। त ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। तब बेटी बिदा होथे, त सबले जादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंसू दुनिया नी देखे, लेकिन बेटी बिदा में हृदय 36 टुकड़ा हो जाथे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। कइसे? त तो बाप के कसम खाथे माता मन, कहीं बात होगे, एको दू मुटका दे देते वहा, हमू बाप के बेटी आन। इहाँ मार खाए बर आए हन कहत रथे। अरे आ ना रे, डेरोठिन नी खुंदा। लुटरू पुटरू के बेटी समझे। अइसे कही, तुमन झगरा होथो त ददा कसम खाथो। कइसे? हमन कसम खाथन त दई कसम खाथन। माँ कसम रे, का समझथस कही। एक कनी ते कले निकल कहत रथे कही जी। कइसे? हमन दई कसम खाथन, तुमन ददा कसम खाथो। बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली अब्बल लगा, मइके मन से। देख बेटी, मरे म निकलबे, फेर जियत मत निकलबे आ। गांव के बात ल माने, गांव के एको झन ल देख डारे, डउर जाए माता मन। चल न भइया, हमर घर पानी पी लेबे, चाहा पी लेबे गा। ई गांव म आहे बहिनी? कथे, हाव, हाव। अउ नी ते एको कनी जाके बइठे हूं। कइसे? अब मइके से लगाव हे बेटी मई ला? नइ हे। वो पइसा धरात देरी हे। पइसा धरई तहन नंबर सेंड हो जाथे। हेलो, जालबांधा मिलोगे जी? कथे, दुखही, तोर चाल में कीरा परे, तमाशा हो गया। ये मोबाइल हा नहीं, सब ला बिगाड़त हे, मैं बता देत। हाव। कतकापन परिवर्तन होगे। त गा, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। सूरज ना बदला, चांद ना बदला, ना बदला इन, हे नी? त गा, ये शैतान के बरोबर हो जात हन हम। अतकापन। आधा रात के पाबे ते ह फोन करत, हेलो, ये हो गया, वो हो गया। ते मोदी ल जादा पावर वाला हस का? तोला सुते के समय नइ मिलत हे। कतका बिगड़ जात, सुते के समय नइ जाने आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त बेटी मई मन से मइके से लगाव नइ। हव, कोनो जात रथे तेला देखे ही, अई, वो तो तुंहर गांव के, अउ वह पारा के, अउ वहू ल मतलब नइ हे, तोर गांव तो बेटी मई आए का जी, वो पारा के भइया, हमला जाने न ताने। अउ पहिली गांव के एक झन बेटी आए त ओकर घर जाए, सिरज के, वो बेटी घलोक सम्मान करे, अउ यहू मन ओकर सम्मान करे। कतका लगाव रहिसे, अब नइ लगाव। हमन एक घांव धोखा खा गेन गा, राजिम मेला जात रहन, अउ दाढ़ी मेछा नइ रहिस ओ दारी, पिंवरा पिंवरा पहिरे हन, अउ दू झन नींदत रहन, कोन जनी वो का समझिस ते, "ये भांटो, ये भांटो" किहिस गा। हमन कथन कते डहर के सारी निकल गे रे। सर के ब्रेक मारेन, दोनों झन दौड़त आइन पति पत्नी, मुंह कान ल नइ देखिन ने, आइन अउ हवा ह पांव परिन, अउ देखथे, "अई, ये नइ होय दई का?" वो शरमा गे गा, अंते मुंह कर दिस ओहा, ओकर घर वाला घुसिया गे, "घर चल ले ले।" जन जन ल भांटो कबे कहाथे हो। हमन ओकर नेत घात ल देखेन तहन केहेंव मारबे पीटबे झन भइया। हाँ, धोखा हो जाथे, कइसे करबे? सकल सूरत ह मिलथे गा। उही दिन ले मैं नइ अगरों, कोनो भांटो कथे, हाँ, हाँ, धोखा खाए बर नइ भइया। ते मार गारी खाबे, हमन ल गुर्री गुर्री देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन ल धोखा हो जाथे बपरी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली लेवा के लानिस हे, त जतका ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिस हे। कइसे? अउ जब ले रत्नावली लानिस नहीं, तुलसीदास माया में झपा गे ददा। कइसे? त मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे वो। मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे का? मुड़ी ल डोलाव पथरा हो। मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे। कोनो प्रतियोगिता म देखे हे? अउ दुश्मनी हो जाथे। कोनो बने पहिर के आ जाही नहीं, गहना गुठा, अउ दू घांव रेंग दिही तो बइठे रथे ते घुसिया जाथे। मीट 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 करत दुखही, एकरेच कर होही या। लेकिन मईलोगन ला देख के मईलोगन मोहही का, माता मन ला देख के। कइसे? त भक्ति झलोक नारी हे, अउ माया झलोक नारी हे। अउ भक्ति रथे तिहां भगवान आथे, अउ माया रथे तिहां ले भगवान हट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रिहिस हे, अउ जब ले रत्ना वाली लानिस नहीं, अतका आसक्त होगे ददा, माया के जाल में फंस गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास सही तो कोनो बिरले आदमी फंसे होही ददा। अतका वो कथा कहानी भुला गे, गांव के मन कथे अब महाराजिन आ गे जी रंधैया गढ़ैया, अब कथा बने सुनय, काला कथा सुनही, वो तो व्यथा में फंस गे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जंजाल होगे रे, जंजाल होगे ना। जंजाल होगे रे, जंजाल होगे ना। जंजाल होगे रे। बोल बता दे, जंजाल होगे कहा? अइसे करे हे तेला कथे। उही दे बीच में। हाँ, अभी उझारत हो, समझ गे मोला कहात हे कहिके। ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। वो फुर्सत से बैठे, हमको क्या करना है, भजैया भजही के। सबो ल भजना हे दाई हो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। जंजाल होगे रे, जंजाल होगे ना। जंजाल होगे रे, जंजाल होगे ना। माया के नगरी जंजाल होगे ना। माया के नगरी जंजाल होगे ना। ओ माया के नगरी जंजाल होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। कइसे? जंजाला। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा। हाँ, इहाँ जाल बांधा कथे का एला? हाँ, वो जंजाला हे। जाल के ओकर बड़े बबा हे वो। हे नी? ओमे फंस गे ते उबरइया नइ हे ददा। हाँ, जंजाला, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। जंजाल में फंस गे तुलसीदास, ओला कहीं चीज नइ सुहइ ददा। रत्ना वाली बर अतका आसक्त होगे, 2 साल ले तीजा नइ भेजिस। तुमन ल भेजथे नी, तुम्हर हुलसी मान कथा। अउ तुलसीदास ले बने हे ददा, 2 साल ले तीजा नइ भेजिस रत्ना वाली ला। हाँ, हरीसू काय गा भांटो, कथे काय हरीसू? हाँ, झोला म ठेठरी परे हे जी, तीजा ले बर आए हंव, कथे तोर ठेठरी ल धर अउ जा, हमर घर के नइ जाय। एक सरवा एक गरवा गाय ल कोन बांधही रे कहा। त सबके बेटी बहिनी तीजा जे हमर घर नइ जाय, जा। रोवत रोवत हरीसू चल दे गा। 2 साल ले तीजा नइ भेजिस, तीसरा साल तीजा के मौका अउ लग गे। हाँ, तुलसीदास के नगर डहर जाती होगे, ओतकी जुवार, हे नी, हरीसू के आती होगे। तब अवई त रत्ना वाली चौर नी मारत रहय गा। हरीसू कथे, दीदी, कथे, आ हरीसू, बइठ, बइठ। कइसे आए भइया? तीजा ले बर आए हंव दीदी। कथे, ते कार आए होबे भइया? तोर भांटो नी भेजे, तेला जानत हंव। हरीसू कहे लगे, दीदी, महतारी के तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे, ते ओकर मुख ल देखे नी पाबे दीदी। एक घांव चल देवो, त महतारी के तबियत खराब हे कहिके सुनहूं, त तुमन चुपे रहू, चुपे रहू का कथे? रो डारिस गा रत्ना वाली हरीसू, बइठ भइया, जहूं किहिस। कपड़ा लत्ता ल जोरिस, संखरी लगा दिस, अउ परोसिन ल बता दिस, बहिनी, मैं मइके जात हंव, मोर महतारी के तबियत खराब हे, महाराज आही त बता दूं, किहिस अउ हरीसू अउ रत्ना वाली मइके चल दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती घूमत फिरत ठउका खात जुवार तुलसीदास पहुंचत हे। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, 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 सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्णा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सुबह शाम बोल बंदे। देखही ते सखरी लगे। रत्ना, कथे कहाँ रत्ना? वो तो खसक गे हे उहाँ ले। ये रत्नावली, कहि चिल्लाइस गा, परोसी निकल गे महाराज। बोरोर बोरोर झन चिल्लात। कहाँ गे रत्नावली? कथे ओकर मइके गे हे, ओकर भाई ले ला रिहिस हे। अरे, बिना पूछे मोला चल दिस। मरे जी एक झन पूछत रही तोला, ओकर महतारी के तबियत खराब हे, अउ मइके गे हे। हाँ, रत्नावली नइ हे कहिके सुनिस नहीं, सखरी ला थेल लेतिस गा। उही कर बइठ गे तुलसीदास, रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे ओ कहा। पानी ला पी लेतिस, सखरी निहेरी। सावन भादो के महीना हे ददा, अंधियार होगे, मुंधिया, भैंसा मुंधिया, उहाँ ल हाथी मुंधिया। चार भाई हे अंधियार। कइसे? बादर गरजे लग गे, चिड़िरी। हाँ, बादर गरजिस हे, पानी बरसा शुरू होगे ददा। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे। सब ला ताली बजाना हे, ओल्ड गाना हे, पुराना वाला, सब ला गाना गाना हे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। चिड़ी, बादर गरजे लगे, पूरा आगे ददा नंदिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कथे रत्नावली, मोला तोर से मिलना हे, कहिके आधा रात के निकल गे। पूरा हे तेमे खुसर गे ददा, अतका म चल दिस, अउ गिस ते अतका हो गे, अउ गिस ते मुड़ पुलिस, ए बबा, मर जाहूं बबा। रत्ना, मोला तोर से मिलना हे, कइसे नदी ल पार करंव? ओतकी जुवार बिजली मारिस नी, त एक ठन लाश बोहात आत रहे, मुर्दा। कइसे? पहिली पूरा आथे तेमे नी जाना चाहिए, कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। त पहिली पानी पूरा आथे तेमे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, हमरे गांव पूरा आगे, हमर खेत ह नंदिया के ओ पार हे, अउ रापा ल ओ पार छोड़ दे, कइसे करंव? त एक झन डोकरा कूद दिस जझरंग ले, वो चुंदी उंदी नी रहा, अउ नंदिया तीर के तउरे ल जान डारिस, फक ले वो मेड़ तीर में उफलिस गा, चप ले चीला बरोबर माड़ गे एक ठन, अइसे छीस वो। ये का हे? फेर बुड़ी त खस ले निकलिस, धन तो चुंदी नी रिहिस, चुंदी रहतिस त नीलर बटा जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पूरा आथे तेमे नी जाना चाहिए, कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। कइसे? लाश बोहात आत रहे, दू चार दिन हो रिहिस होही माटी दे, अब बोहा के निकले हे, भाई दुर्गति हो गे ते बने दिखही वो। कइसे? हाँ, हमर गांव में एक झन डोकरा फांसी हो गे रिहिस गा, अब हमन पढ़ के आत रहन, देख डारेन ओला, झूलत रहा वो। फांसी होय रहथे। अच्छा झूलथे जी कहाथन, देखे के जुवान बने लागिस, रात के सुतेन तहन झूलिस हो। मैं 5 दिन ले नी सुते, वो दिन ले नी देखों मैं। ते झूलत रह जरा, दूसरा के नींद खराब करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मरे मुर्दा ते फूल गे रहय गा, लाश वात। ओला देखिस तब तुलसीदास कथे, "वाह रतना, मैं मया करथों त इसने तहू मया करथस हो, त तोहर डोंगा भेजे, तोर आँखी नी दिखत हे, डोंगा हे कहीं आय ते।" ध्याने नहीं है ना, सबसे बड़े ध्यान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ध्यान अंते हे, अउ कोनो डहर ले डहर रेंग दिही नी, तब पूछी, "हाँ, ई डहर देखेस का?" "वा, नी आय भैया, मैं बइठे, ध्याने नहीं हे ओकर।" तोर ध्यान कहाँ हे? अभी गिसे ते हे। किसे? तो सबसे बड़े ध्यान, ओकर ध्यान हे रत्नावली में। ये लाश ला डोंगा समझ के बइठ गे ओमे, अउ बइठ के नहाक गे नंदिया ला, अउ नहाकी त छोड़ नी देतिस गा, ओला तीर तुरा के वो ध्यान दिस, वापसी में काम आएगा कहिके। देख, अब पहुंच गे ओ पार, आधा रात के बात हे। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 आधी रतिया हो, आधी रतिया, तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जा खटखटाय लगे दरवाजा, ए रत्नावली, रत्नावली, खोल दरवाजा। रज रज पानी बरसत हे, नींद परे हे, कहाँ के नींद? हाँ, खुले। त गा, पहिली अब्बड़ पानी गिरे, अब्बड़ ठंडा करे। त ये पैंती जी लेवा, परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। पहिली सिरज के सियनहा मन दूसरा घर चाहा पिए जाय। कहाँ जू कहि, हाँ, आ ना, आ ना। तोर आदत रद्दी हे, तेला जानत हँव। अच्छा पिएच के जुवान आथे बहिनी कहि। डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सकन दूध दिखे लाल लाल पानी, मोर हर भसकत हे फुटका चानी। पहिली अब्बड़ ओंठ चटके, पहिली कहाँ के बोरो प्लस हो, अउ चांटते तउ चटकतिस, अउ चांटते तउ चटकतिस। काबर चखलथस दोकहा, ओंठ चटकत हे। अउ अब अइसे अइसे क्रीम निकल गे हे, ओला चुपर दे, रात भर ठंडा म परे रह, कहींच नइ होय तो। डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सकन दूध दिखे लाल लाल पानी, ओंठ हर भसकत हे फुटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाय, अउ गोदरी कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते कथरी। अब के बहू बेटी मन कहाँ जाने हो, तो रजई गद्दा म माते हे। अइसे पहिली गोदरी कथरी रहय, अउ दोलगा खटिया, अउ तरी डहर गोरसी, अउ रात भर रसम रसम सूत, एती कलटते ते बीचेच में, ए डहर पलटते ते बीचेच में, बाउंड्री से बाहर नइ हो सकत ते। वो दोलगा खटिया में, त गा, लस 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 गोदरी, अउ तरी डहर आँच सूते रह। अब अइसे ताने वाला खटिया म सुते नहीं, कतका जुवान बाउंड्री ल बाहर गिरबे तेकर पता नहीं, हाँ? अब वो दुख ला वो बेंजो वाला ल पूछ, के घांव खटिया ल गिरे हे बेचारा। हाँ, वो अपन घर में अइसे पार्टी में अइसे पर्दा ठेसे हे, अउ झन लहुटो ददा वो पार के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुते हे, नींद परे हे, कहाँ के खोलथे, ओतके जुवान बिजली फेर मारिस गा। चिड़ी। हाँ, अब बिजली मारिस हे, त वो कुटिया ले ए पार वाले, ए पार वाले एक ठन सांप ह लमे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन नाम सांप नहीं ददा, गौहा डोम हे, भगवान के करते, ते आपके उद्धार हो जतिस, कहिके धिक्कारे लग गे गा। हमला गाँव के माता मन बताइन, आपके सेती आपके माता प्राण ल त्याग दिस। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा दुलारा। अइसने काम करहू त माता पिता के नाम रोशन होही महाराज। आप तो कामी पुरुष के बरोबर व्यवहार करत हो। ये धिक्कार हे आपके प्रेम ला किहिस नहीं। तुलसीदास के आंख में आंसू आ गे। वाह रत्नावली, ते मोर गुरु बन गे वो, अउ गुरु किहिस नहीं, त रत्नावली के आंख में आंसू आ गे। वाह प्रभु, आज एक नारी के समझाए से आप समझ गे, नारी गुरु बना दे। कहे लगे रत्नावली, जिहां ले ज्ञान के बात मिलथे, उही त गुरु के रूप हे वो। आज ते मोर गुरु बन गे, अब दे मोला भिक्षा, आज ले मैं वैराग्य साधन करहूं किहिस। त तो रत्नावली अब भिक्षा देथे आधा रात के गा, जाओ महाराज, नाम रोशन करो माता पिता के, आप अच्छा बनहू तो हमरो नाम रोशन होही। रत्नावली भिक्षा देथे, तुलसीदास उही कर निकले लग गे, यमुना नदी तीरे ती कांसीपुरी बर चले लग गे वो। तब यमुना के तीर में गोकुल एक गांव है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गांव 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 है। चले।